सरपंच साहब। हाँ जी। प्रणाम। प्रणाम प्रणाम। क्या समाचार बा? ए समाचार ठीक है बा। वही है एगो पंचायती तनी करे के तो रलक ह। पंचायती बा? हम्म। का चीज का पंचायती बा? ए पंचायती बा सरपंच साहब, बकरी के करे के बा। ये भगवान क्या जुल्म है। तब कुछ बुझाला कि ना? कुछ बुझाला? गाय मन करला तो है चल बकरी के या भैंस के पंचायती करे खातिर सरपंच रखल खत्म आदमी बा। ए सरपंच साहब, एहेंगो नइखे आइल हमरो लगे पंचायतिया करवावे खातिर। रोवा के वोट दे के जितौले बानी, ऐसे आइल बानी रोवा से पंचायती करवावे खातिर। वोट डाले बानी बकरी के पंचायती करे खातिर? ए मारा तो हमार हक बनत न रोवा पर। वोट देले बानी कि ना हम? पंचायती आदमी के न होला, बकरी के या भैंस के ना होला। ए सरपंच साहब, अरे रुआ नहीं बुझत, घरे 30-35 गो वोट बा। अच्छा। बुझनी आ यही रुआ करेम तो काम गड़बड़ा जी। अगला बेर के बारे में सोचे के बाकी नाम नहीं के कह दी कि पंचायती हो जाई तार। तो बताइए, हम सरपंच बन आदमी के पंचायती करे, भैंस के या बकरी के आज पंचायती कहीं बच बा? ए सरपंच साहब, हम बानी नु रुआ सरकारी ना सोच समझ लेम हम जी। क्या तो कह दी हाँ कह दी उनका से चले। ए जी सरपंच साहब चले में और लोग के व्यवस्था भइल बा जी? हाँ बात तो के बात दू भाई, हमनी के बानी सन एगो वार्ड बाड़न। हाँ बेसी आदमी के कौन काम बा? चला जाओ सरपंच साहब, आओ चली। व्यवस्था हो दी। चली आई जल्दी। चले बाबा चला चला। बड़ी दुख बा सरपंच भैला में। का हो गइल बा सरपंच साहब? अरे का कहीं, एक तो 3000 के महीना देवे के बा सरकार के। हाँ अब वो साल भर में एक बेर को वो आ जाइए। हाँ अभी तो कर्जालय कचहरी ग्राम कचहरी के 2 गो रूम दिले बनी, ओकर एगो तनख्वाह ना आयल है। आई एगो पंचायती में 100 रुपया 150 रुपया के तेज जरूरता पंचायती करे खातिर। चला बता रहे चली हमारा बकरी के पंचायती करे। सरपंच के कोनो इज्जत नहीं है, बकरी के या भैंस के पंचायती खातिर जीतल बानी का तो वोटे ना दे। सही कहता है, कम से कम रुआ के तेलो के तो खर्चा देवे के चाहिए सरकार के। वह तो चलिए अब का करे, चलिए अब वोट के बात बात। अरे इज्जत के गंवावल जाता। चलिए ठीक बा। सरपंच के कोनो इज्जत रखला बड़े सब। वार्ड साहब बोली वार्ड में कुल का हल्ला गुल्ला बा, कौन चीज के जानकार बा? जानकारी है बा, यही लोग में कुली का भइल बवे बकरा बकरी के बारे में हनु। हाँ ये लोग के समस्या बा, ऐसे रउआ लोग के खबर गइल बा तो रुआ एकर समाधान करिया। उनका चले दोनों आदमी हेलो बा, ये लो अपन अपन प्रश्न राखी का बात बा? ए सरपंच साहब, बात ये है बाबे आकि एगो बकरी इनकरा को हम देले रहनी। अच्छा बताइया। हाँ हाँ तो बकरिया के देख रेख बढ़िया से ना करत, माने खियास पियास ना, तो केहुआ के हमरा से कहलस कि हो उनका के बकरिया देले बड़ा, तो मर्दवा बकरिया पूरा दुर्बा देले बा। तो हम गहनी कहनी कि देखो हमार बकरी तू दे दो। हाँ तो कहन कि देखो बकरी अभी हम ना दे, बकरी ये बात बिया, बच्चा दे दी तो तू आके लेके चल जाइह। कहनी कि चलो ठीक बा, कोनो बात नहीं खे। तो बकरिया आज 2 दिन भइल, 3 दिन बच्चा देला ओकरा। अच्छा। तो हम गहनी है इनका लगे, कहनी कि भाई हमारा बकरी तू दे दो। तो ये कहता कि हम बकरी ना दे है, ये तो बात बा। ये बात बा। अब इनका से पूछी काहे निखन देत। तब हो का कहते रहे? अच्छा सरपंच साहब रउए बताइए कि बकरी बच्चा दिले बिया 3 गो, 2 गो पाठी है, 1 गो खोसी। ठीक। कि कहत रंग कि हमरा के बकरिया दे दो, तो बचवा सके 2 दिन बच्चा देला भई, तो दूधवा हम पियाम कहाँ से कि जिंदा रहिए सन? तो बात बा। ए जी बकरी राउर है नु जी? बकरी न लेबे के बा? हाँ बकरी लेवे के बा। तो 2-4-6 महीना पहले ओकरा के जे पुछले बा ओकरा यहाँ बच्चा के पला जाए दो। बकरी दूध छोड़ दी, बच्चा चल खाए लगी है सन, तो अपन बकरी लेके चल रही है। एगो बात बताइए सरपंच साहब, बोली कहत नहीं रहुआ कि 4-6 महीना छोड़ दी, तो 2-4 महीना हम कौना लोभ पर छोड़ दी, काहे छोड़ दी? हमें हमारा कौन फायदा हो जी? फायदा
फायदा होई कि बकरी तारा घर चलाई आ वो 3 गो में से एगो पठिया लेके चल वो आ एगो पठिया उ रख ली है फायदा बा। बकरियो तोहरे हो आ जाई। बकरी तो हरे हो जाई तारा 2 गो हो जाई इनके एक गो रही ए सरपंच साहब हैं। आ खोसिया के का हुई? अरे खोसिया में तो झंझट बात अब काजी हैं? अब कन्या जी हम संभाल रहे देखी तुम्हारी देखी सरपंच साहब रउआ वो लोग से कह दे कि एगो पाठी उ ले ली है आ एगो पाठी ई ले ली है आ एगो बकरी अपन बतौन ले ली है। बात बहुत खसिया के त कहम कि हमरा घरे भेजवा दियो लो हम बना के खा जाम। ठीक कहीं कहीं एगो पाठी है बकरी तू ले लो आ एगो पठिया तू ले लो अच्छा ऐसा हो गई खोसिया खोसिया दोनों जना मिल के हमारा घर भेजवा दियो हम बकरा के बनाए खाइए। पहले न ये बात हो गई पूत मांगे हुई नहीं भातार गवा के गए ऐसे में कोनी ज्यादा तेज ना बने। ए सरपंच साहब हाँ बोली चले चले के बात साहब चले। अरे ऐसा हो गई बढ़िया को देला भाई लोग। हाँ ऐसा में लटपट कहाँ चलो फिर मैं फंस गई भेजवा दियो लोग बड़ हो जाई। खोसिया भेजवा दियो बड़ो तो एक पाठी ले लिया लो